अरे कोई मेरो साथी पिंट्या की मान पड़ना तो पिंटो पिवई एक मान कर अब बाण के नहीं पड़सी और वातावरण बैठी जो खाना में ढोंगटा भी दिखाऊं लो और मैं नाच भी दिखाऊं लो। ऊँट बनाता जो खानाधारी भैंसे की सोगे तो उठ गई तो। हेलो आप कौन सी सोगे लगी? आगे के तू महाराज में तो मुझको कटको 500। नहीं पटेल जी नहीं कता के तुमने कता ने एक बात पर नहीं ते मारी लुगाई की बुराई करो होते मारी माता बहना मार में एकता बहुत है। एकता देश की मातृ शक्ति। हाँ मातृ शक्ति, मातृ शक्ति। हाँ मैंने मातृ सत्ता। पटेल जी देखो मत तो यार के सतवंती हो। थारा तो ब्यासा हो गया मनु मेरा तो कर्म फोड़ दियो कब नहीं रिश्ता बड़ी दूर दूर से आया। कितनी दूर से आया? बम्बई से, कलकत्ता से। ओ मेरा रिश्ता आया सो कटाऊं मेरा रिश्ता आया तो बम्बई से। बम्बई से, बम्बई से कौन की सगे? कादर खान के साथ। रबान क्या बुतो आदमी हो भाई तो बन रहे हो। पटेल जी कितना ब्याह हुआ तेरा? कितना ब्याह हुआ? मेरा 5 ब्याह होगा। 5 रुपान क्या 5 ब्याह? 5 ब्याह होगा। और मैं तो जिया प्यार के रहने ले आयो जी भाई पटेल में तो राम जी के प्यारी और मतलब 5वां की क्यों निशानी कौन रखी? मैं 5वां का 5 घाघरा टाक दिया खूटा के। अच्छा अलग अलग कलर का है यादाश्त के लिए। और यह छट्टी ले सो तन ले सतवंती हो तारो मुंडो देखे बिना तू रोटी कोन खाऊं। अब आप तो साची दे तू तो मेरो मुंडो देखी बिना रोटी को नहीं खाए। हाँ। और मैं तने पूछा बिना बाल ने जंगली को ले जाऊं। अच्छा पत्ती बरता से भैया या फेरा खार को लिया एडी। हाँ। या डाउन पेमेंट में एडी से के जेठ की तो लू और बिहार की भू यो राजस्थानी सहन कर सके से। अच्छा सही जा कोन्या सुना पटेल जी ने छट्टी बिहार जायो ना मत तो काका कूड़ा में तो बैठ गो और अरे बैठो बैठो रो जोर जोर से ना यह पति बरता नारी are मन बोली रे शाना अब are तू हंसतो खेलतो नाचतो कूदतो आयो अब तेरे के रो लड़को किया रोवस है। मैं बोली वो कश्यानी पूछ मना मेरो काजो कि यही किया वैसे कहिया ए देख 5 घाघरा टक रहा। मैं चाहूं कि शंकर भगवान यो छठो घाघरो ने टक जाए। नहीं तो पूछ दियो एक ही जवाब दियो कि तेरे शरा आप तक तेरमो होगी तो कितो होगी अब आगे कौन लेगी। अब तो बोलियो यो घाघरो कौन टका को तो तेरी धोती नौकरियां तो छिटाक बम लागनी से। बोलो बालाजी महाराज की। जरा देख ले 3-3 आऊं फिर मैं 1-200 पर चिंता करने की बात नहीं सामने मशीन है पीछा बोलते में जा। हाँ साहब दानी दाताओं के नाम 21 कई मार ले घोल मथोल हो रही थे। घोल मथोल हो रही है मन्ने तेरा नाम को मेरो को लिया पहली थारो ही नाम बताओ आज अतरा आदमी का सामने शंकर भगवान का सामने। पहली तू तेरो नाम बता तेरी राशि कमाल मेरो नाम से। मेरी राशि पर? तेरी राशि पर आप यो बाकी बात है पटेल। बिल्कुल पहले थारो बताओ तो ना पहली तेरो नाम बता मेरो ही बताओ। हाँ अजी मेरा नाम तो बिल्कुल छोटा सा ही है। तो बड़ो से मेरा नाम है बीबी साया। तेरो नाम बीबी साया। अब देख एक राशिया वाली मेरो नाम से टूटी खाट का माया रशिया की को नहीं है जी बोलो। अजी मेरा नाम तो ये नहीं है। मेरा भी कोई लगना। मेरा नाम है बीबी हींग। तेरो नाम बीबी हींग। राशि मिला लीजिए मेरो नाम से पांडा बल्द को छूट लो हींग। मेरा नाम तो ये भी नहीं है। मेरा भी कोई नहीं। मेरा नाम है बीबी बिस्मिल्लाह। तेरो नाम बीबी बिस्मिल्लाह और मेरो नाम से काली कुत्ती का बिल्ला। जबान के कोई नाम ढंग को बताओ। मैं तुम्हें तेरी राशि में बता रही हूँ तुम तो। मैं तुम्हें नाम है जो बता रही हूँ। मेरा नाम है रात को जलाई दिन को बुझाई। रात को जलाई दिन को बुझाई। मेरा नाम है दिया सड़ाई। तेरा नाम दिया सलाई। आप बताओ दिगा। मैं बताऊंगे रहता हूँ कलाई। अच्छा खाता हूँ मलाई। मेरा नाम से शेडो बड़ाई। आठवीं राशि मिलाओ तो तुरंत तुरंत। मेरा तो अभी दुनिया भेजे मेरे आगे। मेरा नाम है बीबी चमेली जान। तेरा नाम बीबी सवेरी शान श्रीमान का मियां तो थोड़े खान। ओहो खान साहब कहाँ पे रहते हो आप? चमेली जान कहाँ पे रहती हो? चमेली को रोशन ने बेरोहा पागा मरिया के रहे। तो थोड़ा रोशन ने मालूम से कुलडी पर रहते है। आपको पानी कौन सींचता है? हमें कुल से पानी। हमें तो बागों का माली देता है पानी। हमने जैसे बागा को माली पानी मार पर तो करे से कदे कदे दीदवार ने कुत्तों में। जरा नाम सही है करो। हाँ मैं नाच कौन सी गाल बाकी चलते है। बाकी आखिरी साल दिखाऊंगा नाच में टाइम लागेगा भजन सुना। एक भजन। हाँ एक भजन रामदेव जी महाराज को। ये बात कि टाइम से चीज किसी टाइम पर एक लक्की पेड़ जरा आपकी बात में मिश्री भर जावे है। सामने रामदेव जी महाराज मिल जावे और कभी ये पेड़ जरा तेरी बालक में कहीं तो पेड़ जरा रामदेव जी महाराज का रूप ने देखा है कि कभी ना कोई धड़ाई आगो कभी ना कोई डाकू आगो अपनी बालक लूटक और अपन भी मारा। तो सजनों पेड़ जरा रामदेव जी से कहीं झूठ बोल रहे हैं कहीं रामदेव जी पर से देर के बता बनाए। ये मेरा भगवान आज कोई ना कोई आज तो जरूर दिख रहा है। आज तो कट्टो ऊंच रहा क्यों है? कुण है? हेलो कुण हो जी? अजी कुण हो? बिंजारो। अच्छा बिंजारो है। हाँ। इका माई ने काई ले वो पोटली में कांदा ले। बाप करी अति पसंद चाल रहे बिंजारा को और काई बेचता डोल रहे होते हैं। अजी काई बेच रहे हो? मतलब लूण बेचू लूण। अच्छा लूण बेच रहे हो? हाँ। साची घेरा हो गए? साची को तो मैं जोड़ता वो वाला मेरे पास टांग लावे। अटना जाओ चुपचाप। हैं? अटना जाओ। पिछली बेचा करते हो। पहला मिश्री भी दाम कोनी बेचता के हैं पहली मिश्री का जोरे कोनी बेचता के अब महंगी होगी अब तो भारी लहसुन कांदार कोई आम अभी तो अमरूद भी चाल रहे थे है के हाँ। अरे पाटा बेच तो छोड़ दिया के हैं? पाटा मैं पाटा को नहीं बेचा फिर पार्टी बेचा था। तो सजनों पीर जरा देखो आपकी बात का मायने लावे मिश्री और रामदेव जी से झूठ बोले कि बाप जी सांपरिया साया हूर गाडा लूण सांपरिया साया हमारा बाप जी गाडा भर लायो लूण लूण बेच मारा टाबर पालूर पूरी करूं मारी। ए बाबा जी मैं तो लूण बेचू मेरा टाबरा ने पालन पोषण करूं। और भाई माता बनू पूरी रात के मन मैं थाने की गली गयो लेकिन अब थारा का हाथ जोड़ दू थारे पगम में पड़ जाऊं। कहीं क्यों हो? अब देखो भजना कमाने खत्ता कमाने कथे भी जाए तो पूर्ण पाव दिया करो देवे कहीं कहीं दे। अब थाकन के मालिया मार देगा हमारा नाच वाली एक थाली ले रहा होगी 30 में तो मेरी तरफ से थाने छूट है काकी कोई काटी सोना चांदी की मूंदड़ी थाली के my काटी कोई पांचे और थाली के काटी कोई मांदड़ी और थाली के पर मान लो त्री चीज भी में तो एक विशेष छूट है कौन सी पकड़ो नाक थाली के मारे लेकिन थाली में रीति मना दवा जो 5-10 रुपया देर जाजो। हाँ तो कई रामदेव जी महाराज ने गुस्सा आ जावा है कई फिर जरा जवाब दे के बात। और तो रामदेव जी महाराज घोड़ो चला रहे थे। एक हो गए घोड़ो ओ घोड़ो यान हो गए अयन को कौन सा के वो एक पूंछ कटे है इको पूंछ। हां गंड के तोड़ लिया तो काय करे अरे झूठ बोला रे सार नहीं रे साथ बेला साथ साथ बेला रामदेव जी महाराज कहे कि झूठ बोलिया मैं सार नहीं पिण जरा अरे सांची बोलिया सार जैसी थारी भावना पूरी करे ए पिण जरा तू तेरी बालद में अगर लूण जाए हो ना तो तेरी बालद के मायने लूण ही जियान का तू कर्म करेगो तना बयान का ही फले। रामदेव जी महाराज की बात सुना है पिण जरा के कोई पता पड़े ही। बोले। मन में सोचा ओ डाकू है दाड़ाए ते ओ आपा ने कया भी पेला रहो है कया भी अपनी बालत लूट बो चावे पिंजारो भाग्यो भाग्यो जावे है और पिंजारी उठी के बाका लाग रही है जाता ही कहे कि ला पिंजारी आ तो मैं बढ़िया बालत का मायने मिश्री और का मायने से मिश्री निकाल और बढ़िया चूरमो दाल तो पिंजारी काई चूरमो बना है और काई वो चूरमो खारो है हर के आगे बाता। मिश्री घोड़ी करी रसोई प्यार बिनजारी करी रसोई प्यार घोड़ी मिश्री घोड़ी करी रसोई प्यार बिनजारी करी रसोई प्यार सत बिनजारो जीवन लागो सत बिनजारो जीवन लागो जीवन लागे ये गई खान खान लगाई पर लागे जा रे हंसी हंसी बोल हंस हंस बोल ताई पर जालो रे रब्बानी क्या मैं तो मिश्री आ बालद का मायने से काट मिश्री मिलाई चूरमा में मिश्री मिलाई था कि बोल लून मिला दियो दिखा भी काका ने चकारा हो काका तू देखो देखानी है आ थोबड़ी के के गिर दी काका सुना चाको देखानी चाक ले थाने खारी के लाग दे चूरमा का मायने में मिश्री मिलाई दे के खानी बस चाक देखानी दिनार काली काली जाको काली काली चाक दिखाया कई वर्षे मिश्री अजी काई पिंडारा जी खाने लगी क्या ने भी ये खारो रे बे चूरमो अरे पानी क्या मैं तो चूरमा में मिश्री मिलाई ही हे खारो के होयो नावा तो कर पूजा पाठ कर पाद चूरमा बनाई मेरे से कोई गलती को नहीं तेरे से गलती कोई हुई या गलती भूल थार से कोई ना कोई हुई है तो भाई मेरे से भूल होगी क्या ये एक मन ने मिलियो छो उणे डाटी हो तो लंबो लंबी पट्टी पट्टी डाटी कोई मुल्लो छो के ना ना हाथ में छो बालो ए और घोड़ो सो छो घोड़ो और बीच वाले सवार हो रहे हो। अच्छा अरे वो मन पूछ लियो बोले के लायो से। हाँ तो मैं सोचे वो कहो तो डाकू से लूटे लो मैंने मिश्री तो बताई तो यार मैं तो लूण बता दियो। हे मेरा राम पटे भूल कर दी थी तो भैया भूल भी बहुत तगड़ी करी है। क्या बात होगी? थाने गोली भी कुढ़ा कुढ़ा बे पीरा का पीर राम सा पीर रामदेव जी महाराज। हाँ अरे बाण के दे दो वासे झूठ बोल दिया अरे बे थाने परचो दिखा दिया बते दियो परचो बे परचो दिया है और ये मिश्री को लूण बना दियो। एक काम करो। हाँ अब तो थारी गलती की माफी जराई होली की थे बाग न जाओ भाया भाया और पाक नजार हाथ जोड़ो माफी मांगो और कहा भी आपनो नहीं तो धंधो यो काम धंधो है सारो चौपट हो जाएगा। जाओ ए रोबो छोड़ दो रो ना। हाँ तो जाओ तो कहीं पिट जाओ देखो एक रामदेव जी का जाने हर कहीं गलती की माफी मांग रहे हो। आज तो चूरन ये माथे खाने खाने लगे आज तो चूरन ये माथे खाने खाने लगे। बोलो राम सापीर की जय। भाग्यो तोड़े आयो बिणजारो लापा जोड़े। हाँ गलती को मैं पूतलो जी मने माफ करो। हे रामदेव जी महाराज मैं थाने पहचानो को नहीं बाप जी, मेरे से भूल हुई है और गलती की माफी दो और बाप जी लूण को मिश्री जना राम क्या दो क्या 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 ले रहे हो जा बाकी लोग जाओ से नहीं लोग जाओ ये लूण मना मिश्री मना बाकी। हाँ तो रामदेव जी महाराज पिंजरा ने कहा है रा पिंजरा से तू मार से झूठ नहीं बोलतो जना क्या टतरो तना यो तेरा कर्मा को लेख है, अगर तू मार से झूठ नहीं बोलतो जना क्या तई मिश्री को लूण, लेकिन तू मार से झूठ बोलियो और मारो शराब लागो, अब तो ते कते मिश्री को नहीं बेचोगा, अब तो ते लूण ही। ए बाप जी लूण से मारो काम कहीं चल लगो, अब तो यो ही से और कोई चीजा की छुट्टी दे दो। क्या की धनी बूमड़े बेच ले गर्मिया के मायने, गर्मिया में तो सर्दी में कहीं बेचो, सर्दी के मायने। सर्दी में बाप जी हल्दी बेचांगा। हल्दी वाली तो बेच देशो, लेकिन देखो तो पिंजरो रामदेव जी के खूब किड़किड़ा लाग जाए है बाप जी। ए बाज भी आज बाज में पिंजरो साहब कभी भी झूठ नहीं। तो रामदेव जी भी ना परचो दिखाओ हर भी लूण को मिश्री, लेकिन कहे कि पहले का पिंजरा काजू बिदा मिश्री में वो आको व्यापार करता, और आजकल यान का पिंजरो तो ए लक्षण जीरो ए बेचता डोला है, और साचो पिंजरो हेलो जको आज भी झूठ नहीं। तो मैं में भगत लोग रामदेव जी ने कहीं कह रहे के बाता महाराज की जय हो।